हाँ हाँ। कुआर वाला मर्दानी हमरा लग नहीं। हे। वएह तऽ कहै छै, हमर कनिया के दाबै छी करिया रे। हे गे, हे गे, एरा कच्चा है के देबो। आ तोरा तऽ हम ए रे, भागै छी क्या? मर्दाना नहीं छी रे? हने आ भैया, तोरा से गप करबो। दुनू चीज लेबै, लेकिन हने आओ। हमरा से बात नहीं कर। ए। कोनिया के देखन मच्छर सो चार दिन का मारा नहीं। हे भाजी। हाँ। ए दुनू के दाम बोला एके बेर, कै टका? ए। हाँ। अबरी मैनेजर वाला छोड़ा एलै। ए भाजी। की भेलै? ओ दुनू के एके बेर दाम करो, कै टका? हे हो भाईजी, ऐ कहताबो ने। सुनह न, बतबै छियौ। हाँ। इमरजेंसी छै। से कोन इमरजेंसी छ? हमे ककरो भेज देबो, ओकरा दए दियौ। भेजनाइ छै सूरज बाबू कना, अपना कना बियाह छियै। हाँ। गेलै बियाह करै लए, भोरे कन्या एतै। अच्छा, हम जानै छी, लक्ष्मीपुर में हो। हाँ। नीतीश बाबू के। हाँ। ए तो कोनिया आयल जब कि काल्हे लए गेलै और? आइयो लेतै, लबका लेतै हो। अच्छा, ठीके छै, बोलो। हमे छौड़ा के भेज दै छियै, सुनला? हाँ। जै टका लेबो, ओकरा टका दए देबै आ दए दियौ। ठीके छै, जल्दी भेजो। आ कै टका? भाईजी, हमर के दाम 120। हाँ। बगल वाली के फ्री छौ। तब फ्रीए वाला दह। ए हो। हाँ। एना तू किया बोलै छाहु? की भेलै? तोहर 120। ए। फ्रीए में। पहिले दुनू टा में फरिया ले, केकर फ्री है, केकर 120। हमे तोरा नहीं ने कहै छियौ, हम अपन सामान के दाम कहै छियै। हाँ, तऽ एना तू अपने सामान के कहा ना कि हमर सामान के दाम 120 टका, ओकर हम नहीं जानै छियै। तऽ एना किया के छै, हमर 120 टका, ओकर फ्रीए? किया फ्रीए? आय भैया। केना केना करै एक छै? बात सुन ले, एकर जानै छह, 100 पर तोहार घुरलै एही चाल पर। बुझलहो ने? जे आबै छै, केओ पसंद नहि करै छै। कहै छै, भैया, हमरा घर में आगि लगा के छोड़ि देतै। 100 बार तोहार हमर घुरि गेलै आ 220 गो तऽ हम राखने छी। आबो बाबा। हाँ, ए। हाँ, ए हो। हाँ। कोन फ्री में छै? जल्दी बोलो ने। भैया, तू जल्दी से टका भेजा, छौड़ा के भेजो, हम दए देबो। अरे जो तेरे दुनू, ए दुनू ला लिहे आ जे दाम देतै, ओकरा कह दियौ हमरा। जल्दी जल्दी। आ रे, के लेबही झगड़ा कोनिया? जल्दी आ। एमे जा रहल छै, बुझला? जल्दी आ रे। एकरा दए दहो। अरे ए। गे माई, छौड़ा के छै? के छौड़ा, की नाम छियो रे? हमर नाम नहि नीतीश करी। तोर नाम जान के की करबो? तोर नाम जान के तोर पूजा करबो, धूप देखबै, अगरबत्ती देखबै। क्या दिन आता है? आ? हम अइले कोनिया लेले। एगे हम एक भाई, एक बात जानै छी? एगे दाय सब हम ही भेजलियै, दए दही। आ एक भाई, छौड़ा के ठोठ में सरिया के भूर नहि भेलै एखन, तें कनि कनि बोलै छै। हमर ठोठो भूर नहि छै। ना। देखलियो? जखनी तऽ तू चिलम धोकैत रही। हमे। हे हे, अरे छोड़ा रे। हाँ। कत लक्ष्मीपुर से भेजलकौ? हाँ। मौसी के गोर लाग पहिले। मौसी, गोर लागल। हाँ। मौसी दिना टाइम से। क्या डोमिनिया तोहर मौसी नहीं लगता? नहीं चिन्है छियै हमे। हे हो। हाँ। जल्दी दए दही, इमरजेंसी में छै, भेजबै। हे, टका रे, टका ला। टका नहि देलकौ हमरा। की भेलै? टका नहि देलकौ यौ। हाँ। ए, ए, ए। ए ए, छोड़ दो, छोड़ दो, भेज रहा छै, छोड़ दो, छोड़ दो। एतऽ आबऽ। हाँ। स्वामी, आइ भोरे से मूड खराब छै। हे हे, यार तऽ भोरे खटखट भए गेलै ये। हे। पिंटू। ई कह रहा, किया ने बिकलो जाने छ? हाँ। ई कह रहा, हमारे 100 बगल वाली फ्री, एकरा फ्री कर दो, तें ने बिकलो। नहीं नहीं, वो बात नहीं छै। आइ सवेरे में उ छोरा, गोरबा छोरा आबि के खटखटा देलकै। एक बुझलहो ने? हे हे, तू दुनूटा बेच, हम आबै छियौ। आबियौ। हे हे, सुजागंज बाजार घुमि के आबै छियै। भैया हो, चाला लई हो ने, आज दिन चाला लई। दुनू बहिन जल्दी सिना बेचो, हम घूम फिर के आबै छियो। सरवन जी आए एगे। हाँ गे बहिन। तू अपन के तू दाम कर। की कहलिए? एतेटा के भाग नहीं बैठे नहीं आबै छ। काहे ने की कहै छी जी? हमर के दाम छै 120 टका, तोहर के फ्री छौ। तू अपना के दाम कर तू। आए अरे हाथी चलो बाटी चलो जमीन मेरा नाम है। हाथी चलो बाबू साहब जमीन मेरा नाम है। हाथी चलो बाटी चलो जमीन मेरा नाम है। हाथी चलो बाबू साहब जमीन मेरा नाम है। खुदा बाजार में हूँ यही मेरा काम है। गली गुची साफ करे यही हमारा काम है। झगड़ा बनिया बेचा करो यही हमारा काम है। झगड़ा बनिया साफ देखो यही मेरा काम है। हाथी चलो बाबू साहब काले मेरा नाम है। हाथी चलो बाबू साहब हरी मेरा नाम है। हरी मेरा नाम है, हरी मेरा नाम है। हरी मेरा नाम है जी, हरी मेरा नाम है। आगे चिकरी ने जना चिकरे छे लोग 100 100। ए डगरा लाख पनिया लाख डगरा लाख पनिया लाख 100 डगरा 100 डगरा 100 पनिया फ्री में पनिया फ्री। ए अही ने कहलकै बाबू डोमा डोमिनिया यार जे छै ने ओकर अनघिने रहै छै। क्या मार छियै? एना क्या कहै छी फ्री में? तब कहीं क्या काम बेचबी, तब हम अपना से तो अपने बेचा। एतेटा के भाग लिए अलग छी। अच्छा बेच। आए हरिओम। आ हाय आ आ आ ए महावीर जी, ओ ए महावीर जी, हाँ बाबा। आइ कतऽ चलना हेतै? कते? महावीर जी। हाँ गुरु बाबा। आइ पटनापुर जाना छै हरि सेवक के दरबार पर। कथी ले? आ हरि सेवक के जांचै लए जाना छै। से की भेलै बाबा? से की भेलै, ओकर हाँ। पुरखे पति काशी प्रयाग गेलै रहे। कथी ले? कथी लए एना जाइ छै? ओहि दिन में जजमान टकने रहियै ओकरा दुआर पर। बाबा नहीं मानबै तऽ चलू। चलू महावीर जी। हाँ गुरु बाबा। आ केना जाना छै? केना? जेना देखै छै तड़का तड़कल जाइ छै ओहिना जाना छै महावीर जी। हाँ गुरु बाबा। ओहो। सब नाच नचाए राम गोसाई, नाचत नर जब होई जगमाई। महावीर जी। हाँ गुरु बाबा। आ जल्दी से चलू। हमरे नाम धर्मराज, हमरे नाम धर्मराज से महावीर जी। हे। हाँ गुरु बाबा। ई नहीं जाने छै हरि सेवक की? हमरे नाम छे धर्मराज बाबा। आ हमरे नाम छे का बाबू कालिदास। ओहिके बाद बाबा यो हवा तोरल के जोड़े छियै आ जोड़ल के हम तोड़ दै छियै महावीर। ठीक छै बाबा, चलियो। चलियो। बाबा हे हो चालिए हो। आ हे ये बतिया हे हो पवन विहये काहो धावा। अधवा हो पवन वीर। अधवा हो दसारा हो धावा हे या। एक धापा धपियै न बाबू सब धापन हो तो सारा हो धपियै धापन हो तो सारा हो धपियै आ अतते सारा धाप धपियै बाबू सब बाजू में के भी नीना हो जी। आपते सारा धाप धपिया ये बाबू सब दुनिया संसार में हो जी। आपते सारा धाप धपिया बाबू संसार। हे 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 हे। महावीर जी आ बाबा आ तऽ महावीर जी के जाइ छै केला मीठा नहि खिल तऽ मुँह कर छै हप। महावीर जी हाँ गुरु बाबा आबि गेलियै यऽ कतऽ एलियै बाबा पटनापुर के सीमान पर चलि एलियै हाँ बाबा आ बहुत दिन गेल रहियै मास्टर साहब हाँ आ ई सब देखै छियै हेनहो रस्ता गेलै हेनहो रस्ता गेलै हाँ मन होइ छै कि केकरो से पूछि लियै बाबू तब हे चलियै यो बाबा हाँ यौ ई के छियै अहाँके ई हाँ ई महावीर जी छियै हे यो बाबा हाँ हाँ महावीर जी के लागे लंगड़ी खन खुलैया खन कुछ से कुछ खुलैया केना बात छै ई महावीर जी में शक्ति नहि छै हे यौ महावीर जी में इतना शक्ति छै ने आ एकर दुनिया संसार में हम वर्णन नहि कए सकै छियै की भेलै से बाबा जी जानै छियै की ई महावीर जी के देह किया लाल छै किया जब सीता माता सिंदूर जे पिन्हे रहे ने अच्छा तऽ ई सिंह दरबार में देख लेलकै कहलकै माता अंजनी आप सिंदूर क्यों लगाते हो हाँ कहलकै मेरे प्रभु श्री राम जी और मुझसे खुश रहता है अच्छा तेरा हनुमान जी सोचलकै कि ओहो एतना टा सिंदूर माता लगबै छै सीता कते भगवान खुश होइ छै सीता माता के जल देलकै आ पूरा देह अंग अंग में सिंदूर लगा लेलकै आ राम भगवान के चलि गेलै राजमहल में जाओ कहलकै कि हाँ। मेरे प्रभु श्री राम जी आहा आप बताइए हम कैसे लग रहे हैं प्रभु श्री राम जी ने तो हनुमान को कभी सिंदूर लगाया देखा नहीं था जय हो जय हो जब हनुमान राम जी ने कहा आ आप बहुत अच्छे लगते हो कल के हमसे भगवान आप खुश है तो कल के हम खुश है वो है दिन से ई सिंदूर एकरा लागे छै ध्वजा में से ठीक छै बाबा। श्री देवदाता धर्मराज की महावीर जी हाँ बाबा गाय के से थोड़े देखै छ आ चला ओकरे से पूछ लेबै कि पटनापुर कोन रास्ता जेतै महावीर जी हाँ बाबा चलियो अब लाल हो चलल हो गोसाई बाबा चलल हो गाय के हो गोरा ना जाहे राजदी आ करे ब्रह्मा विष्णु महेश अब हो जाके हो। हसुताल छहो गोसाई बाबा हो, हसुताल छो निचिता, हे हो मीरा, हे चितकूट के भाई। एहो सानाम प्याजा हो। एहो सानाम प्याजा हो। एहो हुआ ने हो सहारिया। एहो सानाम का गोसाई हो। आना मुख भैक गोसाई हो। एहो साना मुख बैक सुनत गोसाई हो। जाके आवे हो गोसाई हो। एहो हुआ न हो सहारिया। एहो हुआ न हो सहारिया। आमिर जी हाँ बाबा गाय के धोरे बाबू। हाँ एहो बाबा। हाँ हाँ। तू जहन आयल जब हमर गाय सिलार मारे छै। हे हो बाबू। बाबा। हाँ हाँ। कथी ले आवाज देलहो? कलिया बाबू गाय के धोरे बहुत दिन पटनापुर जना भए गेलै रहे। ऐसे छो घटिया ये तऽ देखै छ रास्ता। हाँ। एने गेलै ओने गेलै बाबू, हम पटनापुर जेबै कोन रास्ता से जेबै बता दिअ। हे यो बाबा। हाँ हाँ। यहाँ जे पटनापुर जेबै जी जी। तो पटनापुर में ककरा यहाँ जेबै? पटनापुर हाँ। हरि सेवक के दरवाजा पर जेबै। छी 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 छी, केकर नाम ले लेलिए? हे हो बा बाबा, अपने बाप ने लड़ाई मार पीट गार गलोज बाप बेटा कह रहे रहे छे, अपने परिवार में लड़ाई मार पीट करते रहे छे, साफ सुथरा नहीं रहे छे, ज्ञानवान नहीं रहे छे, तकरा द्वार पर जेबै? हो गाय के धोरे बाबू। बाबा हे यो सुगरी के कुआर में सुगरी रहे छे, अन्य गंदा वन्य गंदा, यहाँ ओकरा द्वार पर जा रहल छियै। गाय के धोरे बाबू। हाँ। हमे जाइत और पाइत नहीं मानै छियै। सुनियो के ना बाबा। जी। जे वकरा यहाँ जेबै से आइ हमर मेहमान भए जाइयो आ चलियो बाबा। हाँ हाँ। एहो विप्र बाबा। हाँ। एहो सकल सूरत से लागै चौकी। अच्छा। दुनिया में तुई देवतों से आयल छो, ईश्वर रूप लए के आयल छो, ईश्वर रूप तोरा में दिख रहल ये। हाँ यो। से ने तऽ बाबा हमर बात मान लियो, एक दिन के खातिर चलियो हमर मेहमान भए जेबै। की हरिया सेवक के द्वार पर जा रहल छियै? गाय के धोरे। हाँ बाबा। एते जिद करे छ बाबू, मेहमान तोरो है बा। हाँ। लेकिन हम पटनापुर से बा तब तोहर मेहमान है बा। एहो ब्राह्मण बाबा। हाँ यो। अपने जे भोजन मांगबै से भोजन देबै, एक दिन के खातिर हमर मेहमान भए जाइयो बाबा। महावीर जी सब नाच नचाए राम गोसाई, नाचत नर जब होई जगमाई। गाय के धोरे। हाँ बाबा। जरूर तोहर मेहमान हेबै, लेकिन हमरा पटनापुर जेना महा जरूरी छै। सुनियो के बाबा, नहीं मानबै? जी नहीं। हे यो बाबा। हाँ। हे यो नहीं जो मानबो ठीक छै, कोनो बात नहीं, रास्ता हम बता दै छियै। अच्छा जल्दी बताबो। लेकिन ओने से घुरबै तऽ हमरा यहाँ मेहमान रहे पड़त। पक्का रहबै। ठीक छै बाबा, हे ई रास्ता देखै छियै? हे ई। हाँ, ई रास्ता नहीं छियै। तब? हे तऽ रास्ता छै। एनहो रास्ता रहे, एनहो रास्ता रहे, तें बाबा हे ओ बने हे बता अथी खुनल छै, की कहै छै आइ काल्हि तऽ भूलि गेलियै ओकरा। भुइयां। ए गलते रास्ता बतबै छै बाबा। बाबा। हाँ हाँ। हमे ओरिजिनल रास्ता बतबै छै, तुरंते पहुँचबा। एकदम हम तुरंत पहुँच जेबै। एतऽ से जा हे बते। चलि गेलियै। ओतऽ जइयो। अच्छा। आ ओतऽ से है बीच में आइयो। हाँ। आ ई बीच में हे बम ए कुइयां छा। हाँ हाँ। ये में कूद जइयो आ सीधे ओकरा घरे में जाके गिरबो। ठीक छै, ठीक छै, चल दबा। हे बाबा, मार देत ई सब सवारा लड़की छियै गाम के, बुझलियै? महावीर जी यौ। हे यौ। जी। ओहि कुआं में भरि के पानि छै बाबा, जहाँ टांग तऽ लडबिये जेबो। कोई देखै छै बाबू, जल्दी बताबऽ। हे ने रास्ता छै बाबा, ई रास्ता धए लियौ। ए बाधे बाध रास्ता बतबै छै, नढ़िया घाटे बाबा के मटन के। बाबा हो, हम तोरे खातिर कहै छियौ, जय धन जय कटी बढ़िया जय। गाम खराब छै, गाम में नरिया कुत्ता बिलाइ सब कुछ रहै छै। जे आ एते एते दाढ़ी देख के तोरा दाढ़ी में लटक जेतौ बाबा। महावीर जी। हाँ बाबा। आप तो चल लिए। ठीक छै, चलू। कोई रास्ता जेबै? एही रास्ता धए लियौ, इधर मेन रोड छै, आगू में मिलतौ तोरा बॉर्डर, बॉर्डर टाइप के कनिटा एने जेबहो, वएह छियै ओकर गाम। ओकरा दुआरि पर सोगा के वृक्ष हेतै। और की सब छै बाबू? ओकरा दुआरि पर सुगरी के कोहार हेतै आ उ जगरा सुप्ती जे मुनै छै। अच्छा। ओकर कैम चीर के लारल हेतौ। अच्छा। वएह ओकर दुआरि छै, जल्दी जा। और बाबा। अरे। सुनियो ने बाबा। अच्छा अच्छा। ओकरा दुआर पर हाँ हाँ। एक मोटा भात बेसिया ने राखल हैत, एक मोटा भात ओने राखल हैत बेसिया, उ महकत बाबा। अच्छा। कनि चेक कऽ जाय। एकदम चेक के आ नहि तऽ देबै। डूब डूब कऽ। ठीक छै बाबा, चलियौ। महावीर जी, हाँ, एकदम रास्ता धर लेने छै। चलू बाबा। बाबा हे हे धैला के हो। जिया जिया। बाबा हे ये तारा का हो जोखना। आ तारा काला हो पवन वीर। आ जई में हो पटना हो पूरा आज हे दिन। हे सुनु सुनु सुन भैया, सुन भैया। जिया जिया। हे तारा काला जोखना, तारा काला जइबै। हे बारा साला जोखना, बारा साला जइबै। बिजली जोखना, कमतल जइबै। सुन सुन हो पवन वीर सुनला, हमरो बात ध्यान से सुनला। आज दिन हो हरिया दुआर पर, हम सब चले हो जइबै। जुमिए हो। जुमिए बाबा, हो झूम गलिया झूमे के हे यदि ना ये, हो झूम गलिया झूमे के हो दी ना ये, हो झूम गलिया झूमे। महावीर जी, याद छे हरिया के दुआर। अतः से चलू हरिया के आवाज देना। हे सीताराम सीताराम सीताराम। बबलू जी सीताराम सीताराम। हरि से बात कोन सीताराम सीताराम सीताराम। कोन आम ए हो बाबा, तोरा कहलियन ने ई गाम के सब जवाना झगड़ा पर ध्यान देबत है। जेठ आम दै छ। की भेलै दैया? आम बेचै छ। आम नहीं बेचै छी दैया, कहली सीताराम सीताराम। और सेब बेचै छ। केट का सेब दै छ? दैया सेब नहीं बेचै छियै, हमे कहै छियै सीताराम सीताराम। सेब लेबो? नहीं दैया सेब नहीं लेबै, सीताराम सीताराम सीताराम। दया फिर से कहल हमरा देब किया छ? हमरा देब किया छ? दाय हम कान नु कहलियै, हम ए। पागल जा रहल, हम की कहलियै? हे यो बाबा। हाँ हाँ। की कह रहियै? सीताराम सीताराम। अच्छा अच्छा, आ केकर नाम लेलियै? हरि के? हाँ हाँ। ठीके कह रहियै, नाम लियो नाम लियो। यार से दुआ। हाँ हाँ, लियो लियो। हरि से बोल सीताराम सीताराम सीताराम। आहा।